बता देन कि 5G ऊपर लगाए गए याचिका खारिज कर दे गए हे। अभिनेत्री जूही चावला ह हाई कोर्ट म लगाइस हे 5G ला लेके याचिका, तेला खारिज कर दे गए हे। जूही चावला पर 20 लाख के जुर्माना घलोक लगाए गए हे। बता दिन कि 5G ला लेके अभिनेत्री जूही चावला ह हाई कोर्ट म याचिका दायर करे रहिस हे, जेकर सुनवाई आज पूरा हो गए। सुनवाई पूरा होए के बाद हाई कोर्ट ह जूही चावला के याचिका ला खारिज कर दिए हे। कोर्ट ह याचिका ला बिना ठोस कारण लगाए गए याचिका बताए हे। कोर्ट ह कहे हे कि जूही चावला ह 5G तकनीक वाला याचिका बेवजह लगाए हे, जबकि कोर्ट आए से पहिली ओला एला लेके सरकार के पास भी जाना रहिस। बता देन कि जूही चावला के याचिका ला खारिज करत हुए दिल्ली हाई कोर्ट ये भी कहिस कि याचिकाकर्ता ह कानूनी प्रक्रिया के गलत इस्तेमाल करे हे। कोर्ट ए वजह से याचिकाकर्ता ऊपर 20 लाख के जुर्माना भी लगाए हे। कोर्ट के कहना रहिस हे कि ए याचिका ला लगाकर याचिकाकर्ता ह कोर्ट के अमूल्य समय बर्बाद करे हे। तो बता दिन, 5G ला लेके जूही चावला के याचिका ला दिल्ली हाई कोर्ट ह खारिज कर दिए हे। दिल्ली हाई कोर्ट ह आगू कहिस कि अइसन लगथे कि ये याचिका सिर्फ पब्लिसिटी बर दायर करे गे रिहिसे। कोर्ट ह दिल्ली पुलिस ला कहे हे कि ये सुनवाई के दौरान बाधा डालने वाला शख्स के पहचान करे जाए और ओकर खिलाफ उचित कार्रवाई करे जाए। हाई कोर्ट ह जूही चावला के याचिका ऊपर फैसला देत हुए कहिस कि ये याचिका म सिर्फ कुछ ही ऐसे जानकारी हे जो सही हे, बाकी जो जानकारी हे वो कयास और संशय ऊपर आधारित हे। बता दिन कि 5G testing ला लेके तरह-तरह के बात आगू आवत हे। कोनो एकर फायदा गिनात हे तो कोनो के मानना हे कि ये टेस्टिंग बेहद हानिकारक हो सकत हे। यही सब ला लेके पाछू दिन एक्ट्रेस जूही चावला ह देश म 5G testing के खिलाफ अपन आवाज बुलंद करिस और एला लेके एकर खिलाफ दिल्ली हाई कोर्ट म याचिका दायर करे रहिस हे। तो बता दिन, दिल्ली हाई कोर्ट ह 5G ऊपर अभिनेत्री जूही चावला के अर्जी खारिज कर दिए हे। हाई कोर्ट ह याचिका बर 20 लाख के जुर्माना भी लगाए हे याचिकाकर्ता ऊपर।